सर्वं जगदिदं वैवेश्यति सर्वदेवं परिप्रत्येति त्वं भूमिरापो नमो निलो नभः त्वं चत्वारि वाक्स्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वं अवस्थयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारोऽसि नित्यं त्वं तत्त्वात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मत्वं विष्णुत्वं रुद्रस्त्वं मन्त्रस्त्वं वायुस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूतसरो गणादिं पूर्वमुच्चार्य वर्णादिं तदनन्तरम् अनुस्वारः कर्तरः अचेतनसिद्धं धारणेनं एकत्तमस्वरूपं तकारपूर्वकरूपम् अकारमध्यमरूपम् अनुस्वारचन्द्ररूपम् बिन्दुत्तररूपम् नाभस्सन्तानं कविता सन्धिः सैषा गणेशविद्यः गणपतिः इत्यगायत्रीछन्दः श्रीमहागणपतिदेवता ॐ गणपते नमः एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं नलं हस्ते निर्वाणमूषिकध्वजं रक्तं लम्बोदरं सूक्ष्मकर्णं रक्तवाससं रक्तं गन्धानुलिख्यं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं शश्वतो प्रत्यये पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः नमो राजपदे नमो गणपतये नमः प्रभवते नमस्तेऽस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमः भद्रं जन्ये भद्रं पश्यामाति वेदत्रा स्थिरमे सुस्वां सत्सोभिः श्रवणेरविदम्यधायो स्वस्ति नो इन्द्रो स्वस्ति नो पूषा विश्वेदाः स्वस्ति नस्तरश्चो हर्षेते ओम शांति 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 स्मरणं त्रिमुखाजमनीं समर्पयामि क्षाण्यामि यज्ञोपवेतं तदासर्गं आयुष्गं सर्वं यज्ञोपवेतं संग्रामे తర్వాత యజ్ఞోపవేతామే తర్వాత దివ్యశ్రీ దివ్యశ్రీ చందనం సంగ్రామే తర్వాత ఆయనైతే పవాడే దుర్వాహ పుష్పిణి సరస్వతి ఆమె తర్వాత అక్షంతో కానీ పువ్వులతో కానీ అక్షంతో కానీ పువ్వులతో కానీ చూడ ఉద్దేశం దాంట్లో 16 నామాలు పాదయో పద్మ पूजयामि ओम वरसिद्धिविनायक स्वामी नमः गुलभौ पूजयामि ओम श्री वरसिद्धिविनायक स्वामी देवता ब्रह्मा जंगे पूजयामि ओम श्री विनायक स्वामी देवता ब्रह्मा जालूनी पूजयामि ओम विनायक स्वामी देवता ब्रह्मा ऊरुं पूजयामि ओम विनायक स्वामी देवता ब्रह्मा खटिं पूजयामि ओम विनायक स्वामी देवता ब्रह्मा नाभिं पूजयामि ओम विनायक स्वामी देवता ब्रह्मा उदरं पूजयामि ओम विनायक स्वामी देवता ब्रह्मा हृदयं पूजयामि ओम विनायक स्वामी देवता ब्रह्मा वक्षस्थलं पूजयामि ओम विनायक स्वामी देवता ब्रह्मा कम्बुघण्टं पूजयामि ओम विनायक स्वामी देवता ब्रह्मा स्कन्धौ पूजयामि ओम विनायक स्वामी देवता ब्रह्मा चतुर्हस्तं पूजयामि ओम श्री विनायक स्वामी देवता ब्रह्मा वक्रं पूजयामि ओम श्री विनायक स्वामी देवता ब्रह्मा दन्तं पूजयामि ओम विनायक स्वामी देवता ब्रह्मा नेत्रे पूजयामि ओम विनायक स्वामी देवता ब्रह्मा कर्णौ पूजयामि ओम श्री विनायक स्वामी देवता ब्रह्मा ललाटं पूजयामि ओम श्री विनायक स्वामी देवता ब्रह्मा शिरः पूजयामि ओम विनायक स्वामी देवता ब्रह्मा सर्वाङ्गानि पूजयामि नमः ओम महावीराय नमः ओम हनुमते नमः ओम मारुतात्मजाय नमः ओम तत्त्वज्ञानप्रदायकाय नमः ओम सीतादेवी मुद्राप्रदायकाय नमः अशोकवनिकाक्षेत्रे नमः ओम सर्वमायाभञ्जनाय नमः ओम सर्वबन्धुगोत्रे नमः ओम सर्वबन्धुगोत्रे नमः विद्यापरिहाराय नमः ओम परशुरी विनाशकाय नमः ओम परमंत्रनाथ बुद्धिहीन तनु जानिके
सुमुरे पवन कुमार बलवंत विद्या देव मोहन संस्कार अतविदप्रदानं स्वर्णशैलावदेहं दलजवनकुशानं ज्ञानिनामकर्कण्यं सकलगुणैधानं वानराणामरीशं ब्रह्मकल्पवाद्यातं नमामि पुष्पदीप्तवारासं श्रीकृष्णाय नमः मामत्पुरान्देव्यात्मजं यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र तमस्सकाञ्जलिं भाष्पवाय परिपूर्णलोचनं वादात्मजं मानदेव मुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि जय ఓకేనా जय जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कपीस त्रिलोक उजागर रामदूत अतुलित बलधामा अंजनी पुत्र पवन सुत नामा महावीर विक्रम बजरंगी कुमति निवार सुमति के संगी కొద్దిగా వెనక్కి వెళ్తే అందరూ వేస్తారు